आप बाबू आप बूढ़ी के बैठे ना तो हम छिला गोल दे अब भाग टाइल्स बिछा देले बाड़ा सरे स्टूडियो में एमे मोय बैठ लगन करी ते भचर भचर मत बोल भचर भचर बोलबा मुंह फाड़ दे बाबा ने धीरे से एगो त कितना मेहनत से एगो लइका पोठिया के लिए आई बनी आ गबावे खातिर तू चाहत रहे जे मने भाग जाओ हमरा लोग से ना बोली महाराज अरे त चुप रह बे चल स्टूडियो में पहले भीतर ही हाला गुली मत कर ठीक ते भी बोलते बड़े रे नहीं तो बोलते बड़ो बहुत नहीं चुप हो जा तो सुनाते नहीं हमार जीव हफा डल को फूप पटकता चल बाबू स्टूडियो में चल देख लो बढ़िया से गई हो इज्जत मत गवई हो आय महाराज ऐसे काहे बोलता रहो बताई तरह के तू तो बुरी कर हमारा हालत खराब कर देता रे काहे होले है रे ये गवावे के लिए हम तो काम में छटिया के पोटिया के एगो लइका लिए नहीं 10,000 रुपया हमरा के देले बा ना बोलो अटा बोले हम ठीक जा हमारा तो सोची दो आई यह अलबेला रिकॉर्डिंग में हां यही बा एक बेटा आइले बनी हम तो सब है एसी ओसी है बाप रे डाटा है एसी बाप रे बाप है एसी बहुत मस्त बा बहुत हवा देला होई देखत रहो होई बहुत बढ़िया चीज बा एको लाठी मार दब त ना फूटी मत बताइए चली चली गावे के बा अच्छा चलो देखो बेला जी होले बैठल बड़े ठीक बा अरे चल चल बेला जी बैठल रे ए हल्ला भाई ए अलबेला भाई हां का हल्ला भाई है ना सुनो बा ए महाराज रोवा के ओ दिने नु कहले रहनी हमरे स्टूडियो में मत है मोती हम काहे ना हम काहे जब ना पैसा देते नहीं फोकट के देते नहीं रोवा जब नहीं तो चिल्लाही लागे का चिल्लाए लगी ले हो तू तो मैं दवा कर एकदम रुपया कमाई के बाकी ना देखो एगो पोटिया के लिए बनी गाय अच्छा बैठ हां अरे बात कर जब ते त बुढ़ी के खाली बोलते रहा तरीका रे हमारे जब मर जाबे यही बुढ़ी के ए बेला जी हां ए लड़का के खूब बढ़िया सुंदर गाना गवावे के बा गवा दे आई लड़का कहता कि बबीता सागर के संगे गाए हो जाई अबे तो होत रह गाना है जब बावे अच्छा ते बाबू बा जो है जी बैठ बढ़िया से गाना गाव तो तने गोल लागलो आ हमरा के ना लगब पैसा डाले बारा फोकट के है जी केकरा संग गाना गई बबीता भौजी के संग हां ठीक बा तो बबीता भौजी के संगे अपना गाना गइब अच्छा कौन गाना हो रे बाबू तोर माइकवा देखी माइकवा रुको हे में बताओ ठीक बा अच्छा कोनो बात नहीं है गाना गाने हो बढ़िया से गया है हेलो हाँ अब हमें का के दिखाओ तो भौजी हो देव लोग से आ गईली मैया लेके फूल डलिया करे चलो पूजैया भक्ति गाना गावे के बा हमारे सौजी लोकगीत कहत रहलो अच्छा कोनो बात रे बाबू बढ़िया से तुम ये गाना के सुना हमरा तो दिल के कोरेला में छेद हो के चलनी हो गई ना बढ़िया गावे तरीका महाराज का है ना टोटल एक तरह हो हाला गुली करी रे महाराज हम कितना ढीगा बोली ले तब रो एकदम हाला करी रे हाला करी रे गाना गवावे आई बनी गाना गवावे दी पैसा के काम बाकी ना तो इस चिल्लाए हम चिल्लाते नहीं जो बाब नहीं तो उहे काम जब आइले तो उहे काम पैसा देते फोकट के बाद हां बाबू रे सुना अब से अब बोलो भौजी हो देव लोग से आ गईली
बढ़िया लगाओ तो वाह पैसा देला फोकट के बा कितना बढ़िया अच्छा जाए दे डुएट गाना हो अंतनी बहुत पोटिया वाला के बारी लेके के बारी वाला के 10,000 रुपया देला से कौन बात बहुत पोटिया वाला बनी अच्छा जाए रवे को बात जानम कैसे कहे मोर ठीक हां स्टूडियो के बात स्टूडियो के अंदर वही से तरह को बोला कि हम अच्छा ठीक है ठीक सुना तानी पैसा देले बा तो हम सुना तानी सुनी बता दे हेलो ओकर बाबूजी के ओकर बाबूजी पैसा देला बड़ा ओकर बाबूजी से बता दो हां तेरे को वही से कह दे चुप हो जाबे आई है नहीं लाठी दे उधर पार जाई नहीं हो कर लागला बाकी एकरा ले छोट लइका बा ठीक बा हां रोगे रखे यही ने गाते अच्छा बाबू बकरिया बेचाई रहे अगली बार बकरिया जन बेचाई रहे आ पैसा देले रहो तवना में तरह के 8 गो गाना गवला रहनी नु हां गवले रहनी आ गवलन नु आ गैया बेचलो ओइ में को गो 60 गो गाना मुंह में गवले रहनी आ ये बारी का बेचल रहो ये बारी का बेच के आइलो भाई बारे बा ये खेत बाड़ी बेच बेच के आओ बबुआ कोनो बात नहीं के हम तोरा के गाना गवावत रहे अपना बाबूजी से खेत बाड़ी सब बेचवा दे और दुआर सब बेचवा दे तोरा के हीरो बना दे हम के एकदम खेसारी भाई के जइसन हम हां यहाँ के तारा पर दया न कर बहुत दया कर ले सब बेचवा के तार लगवा दे का टेंशन ले बड़ा अच्छा तनी देवी गीत एगो लड़का के गवाई बढ़िया हेलो देवी गीत के ये धनु अबे हम के दला बनी हम चिंता नहीं हमारा झोला नाम गीत का भुवर भोजपुरिया है छोटू बाबू रोवो वहीं का बने के चाहता है भोर भोजपुरी खनी है बात तोरी का जर काहे टेंशन बनी 1 मिनट ना लगी अच्छा 1 मिनट ना चश्मा ठीक कर ले अरे आए ठीक त बा चश्मा हां गा बाबूगा गाना दिया पहले जेंट्स रख लेडीज बा हां पहले जेंट्स के बा अच्छा अच्छा ओकरा बाद लेडीज के बा भाई हम भौजी ना रुक जा म्यूजिक बाजी ओकरा संग गावे बा पूछला पहले नोट गा ले नु हमरा हाई स्कूल से गाले हाय देखो होय जेठी जी लगे कहता हमारा हाई स्कूल में गाले बुनी गाले बुबुआ कितना हाई स्कूल गावे तुम सुनाओ तो आओ म्यूजिक का निर्भराज जकिया भौजी हो देव लोग से आ गइली मैया लेके फूल डलिया करे चला पूजैया भौजी हो देव लोग से आ गइली मैया लेके फूल डलिया करे चला पूजैया तो हो गई इतना तू देखनी लइकवा के टैलेंट देखली न रहुआ आय वाह दम तगड़ा होता बहुत बढ़िया होटन आटने तन बबीटा के यही दी अच्छा इतना रिकॉर्ड हो गई वहां लगो तो आटन भौजी हो देव लोग से आ गइली मैया लेके फूल डलिया करे चला पूजैया भौजी हो देव लोग से आ गइली मैया लेके फूल डलिया करे चला पूजैया भौजी हो देव लोग से आ गइली मैया लेके फूल डलिया करे चला पूजैया म्यूजिक का निर्भराज जकिया
डलिया करे चलो पूजैया भौजी हो देव लोग से आ गइली मैया लेके फूल डलिया करे चलो पूजैया म्यूजिक का निर्भराज चकिया से आ गइली मैया लेके फूल डलिया करे चलो पूजैया भौजी हो देव लोग से आ गइली मैया लेके फूल डलिया करे चलो पूजैया वाह जी वाह करेजा हमर गदगदा गई तनी और गाना सुने रही यार सुनाओ तो कोनो अइलो कोरोना साले मुंह दबा के रख देले बाड़ा में हर मौगा बना के अइलो कोरोना साले मुंह दबा के रख देले बाड़ा में हर मौगा बना के दादा लॉकडाउन खुली अब कब जी अरे कब जी और कब अरे कबो ना जी हमर मौगी खेला तबिया पबजी हम तो दोनों बेरा काटतानी सब्जी हमर मौगी खेला तबिया पबजी हम तो दोनों बेरा काटतानी सब्जी एक बेटा का बारो आटा और मौगी काटती है सब्जी हमारा चोला का पबजी तो ये क्या करत रे बाबू रे चल बिना पैसा का गाना हो गए चल जा जा बाबू मेरे को प्रपोज किया है मैं भी बोल दूं सच में बोल दूं आई लव यू टू हे महाराज देखिए वो बेइज्जती करते नहीं देखिए सुनी गाना हमर है मोबाइल में निकल जल्दी कौन सी और गाना और मेरा है दिन नहीं मिक्सिंग हो तब ले जाए अच्छा मिक्सिंग हो जाए तो ठीक बा पैसा मिक्सिंग हो जाए तो दे दे ठीक बा अब्दुल्ला जी नमस्कार प्रणाम टाटा बाय बाय जाए जाए टाटा बाय बाय ए टाटा बाय बाय जाए ना जाए टाटा